मंदिर मिल जा और भगत मिले कि पैसे से मंदिर बनवाए जा सकते हैं, मंदिर में पूजा करने के लिए पुजारी लाए जा सकते हैं, साफ सफाई करने के लिए, लेकिन मंदिर के पुजारी के साथ साथ एक चीज नहीं कर सकते, नहीं ला सकते। कैसे? कि ये मंदिर मिल जा और भगत मिले, लेकिन भगवान मिले ना पैसा से। भारत देश के अंदर अगर सबसे ज्यादा किसी इंसान के पास पैसा है तो वो अंबानी के पास है, लेकिन इतना पैसा होने के बावजूद भी उस इंसान के अंदर इतनी ताकत नहीं है कि पैसे से अपनी मौत को टाल दे। कभी इतनी ताकत नहीं है कि किसी मरे हुए इंसान को जिंदा कर दे। पैसे से बहुत कुछ मिल जाएगा, लेकिन सब कुछ नहीं मिलेगा। और अगली लाइन में लिखा, जीवन मरण मिले ना, जीवन दान मिले ना पैसा से। हो, मंदिर मिल जा और भगत मिले, भगवान मिले ना पैसा से। जीवन मरण मिले ना, जीवन दान मिले ना पैसा से। हो, मंदिर मिल जा, भगत मिले। ये बात है भाइयों की। अरे शिष्टाचार, संस्कार और, हाँ, शिष्टाचार, संस्कार और परिवार मिले ना पैसा से। एक आवभगत का अच्छा रिश्तेदार मिले ना पैसा से। स्वागत और सत्कार सही, पर प्यार मिले ना पैसा से। मिले स्वार्थी घर घर, सच्चा यार मिले ना पैसा से। ओ मिले स्वार्थी घर घर, सच्चा यार मिले ना पैसा से। मान मिले, सम्मान मिले, हाँ। मान मिले, सम्मान मिले, खानदान मिले ना पैसा से। ओ मंदिर मिल जा, भगत मिले, भगवान मिले ना पैसा से। जीवन मरण मिले ना, जीवन दान मिले ना पैसा से। ओ मंदिर मिल जा, भगत मिले। अरे खानदान और खानदान की, खानदान और खानदान की लाज मिले ना पैसा से। बिना तपस्या, बिना तपस्या अच्छाई का ताज मिले ना पैसा से। गीत मिले, संगीत मिले, ये जो गीत, हम आपके बीच में गा रहे हैं। ये बाजार से गीतों की किताबें खरीदी जा सकती हैं। किसी अच्छे कवि को पैसे देकर ये गीत लिखवाए जा सकते हैं। लेकिन बहुत बहुत धन्यवाद जी, पैसे बरसा रहे हैं, लेकिन पैसा सब कुछ नहीं होता। अभी रागनी चल रही है, लेकिन मान सम्मान कर रहे हैं भाई, बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। प्रेमी सज्जनों, जरा गौर दीजिएगा, ये गीत मिल सकते हैं और ये जो संगीत बज रहा है हमारे बीच में, ये अच्छे पैसे देकर बजवाने वाले बुलाए जा सकते हैं, लेकिन गीत और संगीत के साथ साथ पैसे से एक चीज नहीं मिलेगी। और क्या नहीं मिलेगा, बताया? कैसे? गीत मिले, संगीत मिले, हाँ। गीत मिले, संगीत मिले, आवाज मिले ना पैसा से। कुर्बानी, ये कुर्बानी रंग लाती है, कभी राज मिले ना पैसा से। ओ कुर्बानी रंग लाती है, कभी राज मिले ना पैसा से। हर सतवादी और गुणनशील, हाँ। सतवादी और गुणशील इंसान मिले ना पैसा से। हो मंदिर मिल जा, भगत मिले। प्रेमी श्रोताओं, तीसरी कली के द्वारा बड़े ही सुंदर बोल लिखे हैं। और क्या लिखा, सुनिए, कैसे बताया। कैसे? अरे बड़े लोग कह गए समय और बात मिले ना पैसा से। भूख प्यास अच्छी निंद्रा दिन रात मिले ना पैसा से। रूप रंग, अरे रूप रंग अच्छी भाषा और जात मिले ना पैसा से। बच्चों को आदर्श पिता और मात मिले ना पैसा से। ओ बच्चों को आदर्श पिता और मात मिले ना पैसा से। जो सेवा करे माँ बापों की, सेवा करे माँ बापों की, संतान मिले ना पैसा से। हो मंदिर मिल जा, भगत मिले। लेने के लिए जाता है, लेकिन कवि ने बताया कि रे इंसान, तू पैसे से दवा तो ले आएगा, लेकिन दवा के साथ साथ वो नहीं ला पाएगा जो तू लाना चाहता है। और कैसे लास्ट कली के द्वारा बताया, क्या लिखा? कैसे? ओहो! अरे दवा मिलेगी पैसा से, हाँ, दवा मिलेगी पैसा से, आराम मिले ना पैसा से। सुघड़ सुहानी, सुघड़ सुहानी पतिव्रता सी, बाम मिले ना पैसा से। बेटे होंगे घर घर में, अरे बेटे होंगे घर घर में। श्रवण राम मिले ना पैसा से। किशन पाल तेरा,